संगी मेळता शेजार घेऊन देवा उतर जियेवन पेल्या खातीर बळवून करता एकतार समुदाय समुदाय ल्हान क्रिस्तांव समुदाय मोगा एकवटान जियेवन सो आमचो वाड्या समुदाय सुवार्ता प्रसार करून जिणेन देवा राजभांचे आमचे सपन भाग्यवन कुटुंब आमकां प्रेरण पवित्रिंदात करता आमचे रक्षण वाडोंक सर्वांतय मुखेलपण धांव धांव जिणेंतले दुख एकसुरपण दिवच्याक एकामेकाक सांगतपण करच्याक थीर आमचे भाव बांदवपण दोगांत एका संगी मेळून भाव भयणींची दुखां पुसून कितें केलें तर माया मोगान म्हाकाच करता तें म्हणलां सोम्या एका देवाची आमी भुरगीं भावण जिवंत क्रिस्ता संगी आमकां सर्वांक एक उंडो सर्गी देव भरजा आमी कितली भागी देवा उतर जिवन पेल्या खातीर बळवंत करता